ବିଲର ଗୋଟେ ଗୋଟେ ତମେ ଜାଣା ମାଟି ବିଲର ଗୋଟେ ଗୋଟେ ଦେଇଛି। ओम हरिये ओम हरिये नमो नमस्ते गुरु माधव माधव विष्णु माधव माधव स्वरपाद पंकज भूषण विघ्नविनाशन भद्रगणेशाय सम्मदन अष्टनि पुष्पं बोधा ओम श्री बंधुदाभ्यर्थं नित्यपुत्रं किशोरी स्वरूपाना त्वमिह गजानन मूर्ति महाविष्णु जौन तो समस्त ऋषि वितमत मूर्ति अपसंद बुता टिके टिके पकईदेलु जा सबुआड़े पकईदे मालो टिके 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 सबुआड़े तो ना कौन जयंती दास सब परिवार तो सुबाई हम तिकले को माफ करते सात विश्व पर जाते हुना इतने आदि के नंबर फोन ना थे के जमाना पर कितना उत्तरते ये वास्तु पूजा होम संकल्प भूलवसु अनंत वासुदेव सेति नमस्कार बाबा को सुनना तुम काशी को मां उनके नमस्कार करो ओम प्रजापतये स्वाहा इदं प्रजापतये प्रहार इंदा शनि मिंदा दक्षिणार अग्नि सदा अग्नि पत्याचन बाबा बिड़िया बना धर्म मुखवा तांबड़ तांबड़ पत्याचन हो अग्नि पद्धति वंदे जात भेद हुतासन सुवर्ण गुरु साक्षात् परम ब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः स्वाहा गुरु गोविंदाय
ओम स्वादिं गुरुदेव ब्रह्मा विष्णु महेश्वर महा सावित्री लक्ष्मी देवी सरस्वती पार्वती गायत्री वेशपुरी असमानाय नमः बाबू आकाश में अश्विनी कुमार देवता पंचदेवता सद बिना गणपति आदि पंचता भो परिवर्तन ब्रह्मदारो ओमा बाहन नदनामि नदनामि कमार्चन पूजा अर्चन नदनामि क्षमस परमेश्वर ओम हरे मुरा सही ଯମୁନା ଯିବା ପାଇଁ ପରେ ହୁରି ଗୋପନ ବେଦ ଚାରି ଶ୍ରୀମତୀ ପରେ ହୁରି ଗୋପନ ବେଦ ଚାରି ଶ୍ରୀମତୀ মুরলি ডাকই রাধা বলি অবিরতে মুরলি ডাকই রাধা বলি কজ্জল পরিচালত ধারে তনুজ শোভিত মুক্তাহারে বীণা পুস্তক রঞ্জিত হতে ভবতী ভারতী দেবী নমস্তে মুরলি ডাকই রাধা বলি অবিরতে মুরলি ডাকই রাধা বলি কজ্জল পরিচালত ধারে তনুজ শোভিত মুক্তাহারে বীণা পুস্তক রঞ্জিত হতে ভবতী ভারতী দেবী নমস্তে অবিরতে অসীম প্রেম সিন্ধু যায় পুଣି উচুড়ি মোরি মা যায় সার মোরি মা যায় সার কানু পিরতি করি যা ভোলা না গো সহি যমুনা ভারো সারলা দেবীর প্রায় করি উপহার বন্ধু এক ভার সারলা দেবীর প্রায় আসো মা সারলা মাগো সারলা মাগো সারলা মাগো মধুর অঙ্গুলিতে রত্নমুদি জয়রে নুপুর বাজই মধুর অঙ্গুলিতে রত্নমুদি জয়র কুবা কি উপমা দেবা প্রয়র কুবা কি উপমা দেবা অଳତା ପ୍ରୟରେ ବେଦି ସାରଳା ମାଗୋ ସାରଳା ମାଗୋ ସାରଳା ମାଗୋ